हेलो मजा बउए अमित बाबा सबसे पहले थोड़ा कोटिंग दे मौसा चंदन भैया थोड़ा देख ले के बाद छोट भाई वाली जितना भी भैया चाचा का जीवन माता बहन इस छठ पूजा के शुभ अवसर पे अपन छोट भाई छोटुआ के आशीर्वाद देवे आई वाली जा ई हमरा खातिर बड़ बात बा। जितना भी गार्जियन बैठल बानी आप सबके ई बेटा ई घर के छोटुआ मंच के माध्यम से पैर छू के प्रणाम करता एगो तनी ताली बजा के आशीर्वाद दे दिया आप सब। छठ पूजा समिति ग्राम कोड ज्यादा बोले के नहीं के धीरू भैया कहल बा कि ज्यादा बका बका बोले वाला के बकलोल कहल जाला। चार बीता खान के गाड़ दो करे के पोल कहल जाला। ले लो अमित बाबा के माध्यम से आइल में गुलशन भैया बनी हम एक बार जयकारी बोलवाई जेकरा अपना माता पिता से प्रेम होई न तनी दोनों हाथ उठाई भैया हम एके हाली कही ना बार बार ना कही बाबा आई लव यू सीरियस तनी दोनों हाथ उठा ली एने सगरो से भैया काहे नेके प्रेम का मेहरारू से प्रेम बा तनी दोनों हाथ उठा के होने माता बहन रहो सब प्रेम से बोलिए छठी मैया की भैया धीरे धीरे देख ले स्वर्ग दाता रोहित अच्छा रोहित भैया अपने गाड़ी के पास चल जाइए ज्यादा दूर के ना है ऐसे अपने परिचय में कहेगा चाचा सुनता तवा का कि सबका कियान धने आरी जवन मांगे अपार दिहा हे मैया खाली हम हरि बोलिए सवार दिहा जिला रोहतास के हैं निवासी दिनारा चिल्हरुआ हमारी गाँव परिचय अपन बता अरे छोटुआ सुधीरवा हमारे नाम तनिया जाई रहुआ सब
बहुत पुरान लय है अंकुर भैया आदरणीय एकरा के गोपाल राय जी गइले बानी उत्तर पे हम गीत गाई लेकिन हमार भक्ति रही कहे के बका कि जैसे अमावा के मोजरा तनि भाव में रही है तू का पार पाया चल लेला नहीं खे का कहे ज्यादा भक्ति है कि जैसे अमावा के मोजरा से रस चुवेला